संगवारी हो, मैं पहुंच गया सागरपाली, यहाँ गोकुल मेडिकल है, तो खून चेकअप करवाथन, काहे कैसे देखबो आगे का होथे तेला। तो संगवारी हो, मैं डॉक्टर जगह पहुंच गया हूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथन संगवारी हो। तो संगवारी हो, आज कुछ तबीयत खास नहीं है संगवारी हो। आज 8-9 बज गए, अभी ब्लॉग स्टार्ट करत हूँ। काबर सुबह से माथा एकदम गरम करत रहिस हे। रोशनी ला तो 2-3 दिन ला बुखार रहिस, सर्दी रहिस, तो थोड़ा सूजी वदी देवाय, थोड़ा ठीक है, बाकी अब मोला चढ़ गए, ठीक है, बहुत ज्यादा आँखी ह कसकत हे ना रोशनी। तो ओकर मैं जात हूँ डॉक्टर जगह, त सुई माटी देवाहाँ, टेस्ट करवाहाँ, काहे कैसे तेला। तो चलो संगवारी हो, आगे अपन बने। तो चलो संगवारी हो, बने रहो, मैं जात हूँ सागरपाली। खून चेकअप पहली कराना है, फिर ओकर बाद सुई लगवाना है। संगवारी हो, मैं पहुँच गया सागरपाली, यहाँ गोकुल मेडिकल है, तो खून चेकअप करवाथन, काहे कैसे देखबो आगे का होथे तेला। तो चलो खून चेकअप करवाथन, फिर आगे मिलबो अपन ला। तो संगवारी हो, फाइनली खून चेकअप हो गया, आप मन देख सकत हो, ठीक है। तो अब रिपोर्ट का आथे, इंतजार करथन 10-15 मिनट। तो संगवारी हो, भैया जी अभी देखो मोर रिपोर्ट निकालत हे कंप्यूटर से, आप मन देख सकत हा। तो ये जगह देख सकत हा, पूरा मेडिकल भरे सामान से खचाखच। अभी नवा नवा सामान आए, भैया कहत हे पूरा जतर कतर परे हे, पूरा सेटिंग करे हे, कुछ इस प्रकार से मेडिकल में पूरा भरे हे। कुछ भी जरूरत रही तो आप मन आ सकत हा। गोकुल मेडिकल, मेन रोड, भंवरपुर रोड, सागरपाली, है ना। तो चलो रिपोर्ट निकालथे तहन आगे आप मन ला बताबो। तो संगवारी, फाइनली मोर रिपोर्ट आ गई। तो भैया कहत हे कुछ, का बतात रहे भैया अभी? इन्फेक्शन बढ़ गया है। तो इन्फेक्शन बढ़ गए कहत हे, इन्फेक्शन यहाँ बताए 79, आए काय 14, 79 14 कुछ हेवे में, अब इंग्लिश में उतना नहीं जानो। तो चलो अब डॉक्टर के पास जाना पड़ही, गांव के डॉक्टर के पास, शहर के डॉक्टर जगह पैसा पूरे नहीं सकाए, गरीब आदमी है, ठीक है। तो यहाँ देखो भैया बैठे, तो चलो भाई बने रहो आगे अपन। हमार भैया भी ये आगे कहाँ गे रहिस हे। नमस्कार भैया। नमस्कार। हाँ। तो संगवारी हो, बाहर निकल के यहाँ चेकअप पूरा करवा ले हूँ, तो चलथों अपने यहाँ डॉक्टर के पास, ठीक है। अच्छा, हमारे गांव के डॉक्टर के पास जाना है, और कुछ इस प्रकार से चौक सागरपाली के। तो चलो बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, अभी मैं सागरपाली से छितरादेव आ गए हूँ, थोड़ा दूर अउ बाचे डॉक्टर घर, जाथन फटाफट। और कुछ इस प्रकार से उबड़ खाबड़ रास्ता। तो संगवारी हो, मैं डॉक्टर जगह पहुँच गया हूँ, बाकी बोतल सोतल लागही तो कहत रहिस हे, अब कैसे लागही का लागही अब पता नहीं। अब सूजी हो रसी कि नहीं हो रसी तेला देखबो। संगवारी हो, फाइनली डॉक्टर एक ठो सूजी लगा दिस हे और साइड में देखा था बोतल, तब बोतल भी लागही कहत हे। अब चलो बोतल ला सोच लेथन। संगवारी हो, ये बोतल चढ़त हे मोला, देखो आप मन देख सकत हे। और यहाँ देख सकत हो आप मन बोतल हमर तार बोतल। तो संगवारी बोतल चढ़ गई, ये देखो ये। तो चलो भैया अब घर चलबो। तो संगवारी हो, मैं डॉक्टर जगह सुई लगवा के निकल गया हूँ घर पर। भाई निकल आ, 1-1.5 घंटा लाग गइस सूजी लगवा, सूजी नहीं बोतल चढ़िस हे, इन्फेक्शन ज़्यादा हो गइस हे, ठीक है। ठीक है संगवारी, चलो बने रहो। तो संगवारी मैं घर पहुंच गया हूँ। संगवारी ये स्कूटी घर अंदर रख दे हूँ और रोशनी दे मोर बर खाना पकात हे। का सब्जी है जी? रमकेलिया अउ मुनगा भाजी। तो रोशनी कहत हे रमकेलिया अउ मुनगा भाजी। अब मैं तो आज नहाव नहीं, का बाप सर्दी बुखार डरे बोतल भी चढ़ाए हूँ, डॉक्टर मना भी करिस हे, ठीक है। तब मैं आराम करहूँ भाई। चलो अब जब तक फिर से बताहूँ तब मन ला मिलहूँ। अब आज के मोर हालत तो जानते हो, तो भी आप मन बर ब्लॉग मैं बनात हूँ, आप मन बर नहीं बनाऊँ, काकर बर बनाऊँ। मोर ना तबीयत खराब होथे तब मैं बनात हूँ आप मन बर, ठीक है। आज ज़्यादा नहीं सके तो अलग बात है, बाकी जहाँ तक हो सके बनाना जरूरी रथे। अब बस आराम, सुतो मतंग। संगवारी हो, अभी करीबन 12:30 बज गए। संगवारी हो, ओतका टाइम में डॉक्टर का सूजी दवा खा के सूत गए रहे, तो खाना पीना भी खाऊं। और अभी जस्ट अभी फिर से कहीं जात हूँ, तबीयत तो ठीक नहीं है, फिर से कहीं जात हूँ। ए, तो रोशनी तैयार हो गए, तो मितानिन बुलाए, कुछ सूजी माटी का चेकअप करही, ज़्यादा कुछ तो मोला पता नहीं है। तब बस्ती जात हन स्कूल में, हमर प्राइमरी में स्कूल, हाई स्कूल बस्ती के, त वहाँ जाबो, अब पता मिलही का चेकअप करही रोशनी के। त बाकी जतका भी हमर गाँव के माईलोगिन हे ना, काय जतका जिला कुछ सरकारी आहे चेकअप बा, त ओकरे बर जात हन। चलो आगे आप मन बने रहो। ए दो दिन से स्कूटी निकल गए, ए दे, चलो बने रहो। तो संगवारी हो, रोशनी ला चेकअप करा के अब मैं निकल गे हूँ, घर जात हूँ। ये दे बगल में बैठे हे, ठीक है। तो संगवारी हो, कौन जानी कौन चेकअप करिस, हाथ ला कोचकिस सूजी में, हो गे, काय प्रतिशत गोठियाइस, हो गे। थोकन पूछे डॉक्टर ला काय के, थोकन गोठियाइस, समझ नहीं मिलिस, और नहीं गोठियाए में। और ये मितानी ला परिचय पत्र में आधार लिंक करत रहिस, ठीक है, वही काम होइस हे, दू काम, ज़्यादा कुछ नहीं बताइस हे। तो कोई ज़्यादा जानकारी रही, बाद में पूछा फोन लगा के तो बता दूँ आप मन ला। तो फिलहाल अभी मैं घर जात हूँ, चलो आगे आप मन बने रहो। संगवारी हो, मैं घर पहुँच गया। संगवारी, स्कूटी ला अंदर में रख दे हूँ और रोशनी बेचारी खाना नहीं खा रही, तो देख खाना निकालत खाए बर। तो अब मोर तो तबीयत खराब है, तब चलथों मैं आराम करथों, बने रहो। तो संगवारी हो, अभी तो 7 बजे संगवारी हो, मैं खाना पीना टमटम में खा डारे हूँ संगवारी, पेट भर गए है। और बहुत ज़्यादा भपकत हे संगवारी, बनियाई निकाल दे, ओकर में साँपी ले दे लटकाए, ठीक है। तो संगवारी हो, ओतका टाइम ला तबीयत बहुत ज़्यादा खराब रही, तो मैं वीडियो बना नहीं पाऊँ। तो अभी जस्ट बनात हूँ, अभी थोड़ा अच्छा लागिस हे, बोतल सोतल सूजी माटी चलिस हे। और रोशनी ये खात हे, आप मन ला बतात हूँ मैं। तो देख सकत हो, रोशनी भी खाए बर दत गे हे। ये दे, ये दे, का सब्जी है जी? सोयाबीन बरी। सोयाबीन बरी। ठीक है संगवारी हो, चलो अब मोला एडिटिंग करना पड़थे, ज़्यादा समय हो गए है, बहुत समय, और तबीयत तो खराब होई जी, आप मन ला पता होई। तो चलो वीडियो ला लाइक कर दू, वीडियो में कमेंट कर दू प्यारा सा, और चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलो भाई, बढ़िया सा सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल पे सेट जरूर कर लू। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए मोला दा इजाजत, बाय बाय।